आज जन्मदिन है मेरी सरकार का, अमित गुरु जी सबके पालनहार का। पालनहार किस किस के हैं? खड़े होके बताओ, ऐसे नहीं। आगे आ जाओ, आगे आ जाओगे। सभी खड़े हो जाएं। एक बार मैं चाहूंगा, जितने भक्त विराजमान हैं दरबार में, जहां पर बैठे हैं वहीं पर खड़े होकर हाजिरी भरें सभी। खड़े हो जाइए सभी, जितने भक्त बैठे हुए हैं दरबार में। क्या बात है, क्या बात है, बहुत ही अच्छी बात है। सभी नाच के हाजिरी भरेंगे। और मेरी माता जी, माता जी कहाँ है मेरी माता जी? आप स्टेज पे आ जाओ, आ जाओ, प्लीज, प्लीज। हाँ, आइए सभी भक्त, आप भी खड़े हो जाइए। क्या बात है, एक बार अमित चौधरी भैया के लिए जोरदार ताली हो जाइए। आओ ना, आ जाओ। और एक बार सभी खड़े हो जाओ, गोडे सीधे हो जाएंगे, खड़े हो जाओ, क्योंकि 6 बजे, लगभग 7 बजे से बैठे हैं और कोई बाथरूम करने भी नहीं जा रहा, कभी सीट कोई और दूसरा कब्जा ले। यहाँ आ जाओ। खड़े हो जाइए सारे, बोल गुरु महाराज की। और भाई लाडले भाई, बहुत प्यारा गाते हो, बहुत प्यारा गाते हो, बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत आशीर्वाद। आइए। आज जन्मदिन है मेरी सरकार का, अमित गुरु जी सबके पालनहार का। आज जन्मदिन है मेरी सरकार का, अमित गुरु जी सबके पालनहार का। आज जन्मदिन है मेरी सरकार का, अमित गुरु जी सबके पालनहार का। ओ पालनहार का, मेरी सरकार का। ओ पालनहार का, मेरी सरकार का। आज जन्मदिन है मेरी सरकार का, अमित गुरु जी सबके पालनहार का। आज जन्मदिन है मेरी सरकार का, अमित गुरु जी सबके पालनहार का। जय हो। नाच नाच के खुशी मनाओ, खुद भी नाच तुम्हें नचाओ, खुद भी नाच तुम्हें नचाओ, खुद भी नाच तुम्हें नचाओ। नाच नाच के खुशी मनाओ, खुद भी नाच तुम्हें नचाओ, खुद भी नाच तुम्हें नचाओ, खुद भी नाच तुम्हें नचाओ। रूप अनोखा है आज इस दरबार का, रूप अनोखा है आज इस दरबार का। जन्म दिवस है आज मेरी सरकार का, आज जन्मदिन है मेरी सरकार का। कहने वाले मेरे पालनहार का, ओ पालनहार का, मेरी सरकार का, ओ पालनहार का, मेरी सरकार का। आज जन्मदिन है मेरी सरकार का, अमित गुरु जी सबके पालनहार का। आज जन्मदिन है मेरी सरकार का, अमित गुरु जी सबके पालनहार का। एक मिनट भैया दुगन, क्योंकि आज हमारे गुरुदेव पर इतनी कृपा हुई है, उन्होंने हमें बुलाया है, इसलिए क्या, तू कृपा कर बाबा, कीर्तन करवाऊंगा। तू कृपा कर बाबा, कीर्तन करवाऊंगा।